भाई थारा अपने एक नई वीडियो में। आज भाई गेहूं कटवाने, पहला तो भाई कल वाली क्लिप ऐड कर दियो, कल मौसम हो गया था खराब भाई। चलो मिलते हैं भाई आप सभी ने वीडियो में। बताइए लाटे। इसके और भाई मॉडिफिकेशन सी करी थी। थांब्या रो, थांब्या रो। खेत में आए भाई, खेत में आके देखे भाई, बारिश का मौसम हो रहा था, आंधी चल रही थी, तो बाकी थोड़ी कम होगी। देखो भाई, पक्की फसल। तो कंबाइन खड़ी, कल लगी तो भाई जी देखांगे, फिर बनावांगे व्लॉग, इतना व्लॉग थाम दिया। हाँ भाई, आज कटवाया था गेहूं। चलो मिलते भाई आप सभी ने खेत में। ले भाई आगे खेत में गेहूं कटवाने लग रहे, मशीन भी चल पड़ी, अपना ट्रैक्टर खड़्या भाई, दोरे धारे दे देगा मड़े, फिर चलांगे ट्रैक्टर पे। गेहूं भाई पूरे पक रहे हैं, बढ़िया ढाल। देखेंगे भाई कितनी की एवरेज आओगी। भाई ला टंकी का फोरमैन लिया ट्रैक्टर छेड़ गए अंकुश। दोरे धारे तो भाई इसे देने पड़े, थोड़े थोड़े रह थे। क्या भाई ला टैंक गलवा ले एक डाला है तो यो। बाकी मेरे हिसाब तो भाई ट्रैली मान का तो है नहीं सारा। लग गया भाई पटन, चलो सामने दिखावांगे ऊपर चल के। एक बागे तो और लुक चेकआउट करा दूं, थंबनेल भी इसे मैं तो ले लूंगा। पहले दूसरे टैंक में चालू, एक तो भर गया। तो भाई गेल्या गेल तो बारिश आ रही, गेल्या गेहूं कटण लाग रहे। देखो भी। मलकित नहीं, ये कंबाइन है बाकी। ये अपने चल रही, एक या चल रही, एक या चल रही भाई, एक और पार्किंग में जा ली, इसको थोड़े दो रहा है। गेड़े आली भाई, चौथा गेड़ा आयु। रुक गई भाई बारिश भी, इब चल रहा काम बढ़िया सारा। लगता नहीं भाई गेहूं भी आ जगह। वो फोरमैन ने पूछा था, वो भी न्यू कहा था 17 या 16 क्विंटल आ उसके उसमें ऑगर में। देखो, यो डेढ़ कटवाना है, भरती तो है ना, भरत तो जाएगी फुल, आंदा को नहीं मैं। दूसरा टैंक आ लिया भाई, इसमें एक टैंक और बनेगा। और अंकुश ने ट्रैक्टर ला दिया था, भरेगी के भर जाएगी, एक ले आनी पड़ेगी दूसरी। मेरे हिसाब से तो भाई ले आनी पड़ेगी। हाँ, मैं भी कटेंगे दोनों। गेड़ दवाई इसके रे डेढ़ शायद यू होगा, बाकी इसमें दो टैंक ही हैं आगे। मेरे हिसाब से भर जाएगी फुल, और वह भी लेनी पड़ेगी दूसरी ट्रैली। रोचा को भाई पूरी धुन में गाने गुने बजाएगा। थोड़े भाई आम के पेड़ तले रह रहे हैं, दोरे देने थोड़े से और दिया हुआ है, और फिर इसमें लग गई मशीन। ऊपर तै भी देखा भाई, ये चेक करावा को नहीं, अपने मशीन के ऊपर चढ़ गया, कोशिश फुल है। देखो भाई, आगे तै भी इसका कटर। भाई कट गया ये सारा खेत, ये भी गेड़ा रह रहा था का, फिर इसमें लग गया अपने में। चलो ट्रैक्टर दौर चलते हैं, बैठा जाएगा। इधर टैंक है भाई यो, थोड़ी थोड़ी बारिश सी भी आ रही है, एक एक दो दो बूंद। भाई, आगे ज्यादा भर गई, इसका भी टैंक सपड़ गया। लो भाई, चल पड़ी उसमें अगले में। चल। ए बाबा और आ लिया। हाँ, और चल गया। ये 2 बीघे और कट गया। एक गेड़ा रह जाएगा, परांत आओगी तो टैंक और गलवाएगा फिर इसमें ये 2 बीघे में। ओ बाबा का भी नाच देख लिया, मां तू भी राजी रहो और मां भी रहूं राजी। भाई ले और मशीन है, धर दिया कटर। परला केला 2 बीघे, रियो भी 2 बीघे कट गया, बस या लाइन रह गई। देखो, चलो भाई, घलवा ला ट्राली में एक बार, फिर चालांगे भाई घर पे। यो भी टैंक पड़ गया भाई, ले यो भी टैंक। आ जगह पाछे। ओ! हो गया भाई, ले भी खत्म। उधर जा ले कोई थोड़ा। काटे गए तो कट गए। चाल बढ़िया मशीन भी और ट्राली भी भरे गई। गेहूँ तो सारे, और बाकी एक दो दिन में और दूसरे जगह के कटवाने हैं। चलो चलते, ताली कड़ा है। तो भाई गोस्सा कट्टा भी ले लिया, घरा गोस्से खत्म हो रहे थे, ट्रैक्टर आगे जान लग रहा, चल रहा लामड़ी बराबर में। अब भाई बीच में कंबाइन और लिकड़ आई। ला बराबर में, मन लागे गाम में जा लेगा, तो लावण लाओगा। भाई, गाम वाली मंडी में घेर का आऊं भाई गेहूं। भाई पहुंच गए घर। कल या परसों रीपर भी चालू कर दिया, गोस्से धर दिए, वो का पी ले एक तंत का बढ़िया खबर का। ले भाई, आ गया ट्रैक्टर मंडी में था। चल। पाछे तो देख लिया, डाला मर रहा। ठीक है। ले भाई, निमट गया सारा काम, इसका भी ट्राली का कल कर देंगे भाई चालू। भाई दूसरा ट्रैक्टर भी टंकी फुल करा लिया, इब्बे निमटे भाई काम तो ही गूंगा लग रहा होगा पीने। देखो भाई, सारे भाइयां ने वीडियो बढ़िया लगी होगी। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दियो भाई सारे भाई।